पहिली महाभारत कथा पढ़े तेकर घर म आगी लग जाए, या महाभारत कथा, महाभारत शास्त्र ला अपन घर में रखे तेकर यहाँ कुछ असगुन हो जाए। झाड़ू राम जी देवांगन के द्वारा जौन ये तथाकथित मान्यता ला मिटा करके, झाड़ू राम जी देवांगन एक मांगा बिनैया रिहिस, कपड़ा लत्ता बीन करके अपन गुजर करे। एक झन ला वो हा लुगरा बेचे रिहिस, तो लुगरा के 2 रुपया नहीं दिस, तो एक आध दू साल ले पैसा नहीं दिस, तो खिसिया के किहिस, मैं तीरथ बरत गे रहे हों, तिहाँ ले एक ठन महाभारत किताब लेके लाने हों, तउने ले एकर बदला ले जा। झाड़ू राम जी देवांगन ये मान्यता ला, ये अपवाद ला मिटा करके, ये मिथक ला तोड़ करके और वो किताब ला पढ़ के महाभारत ला पहली लोग मन हा अपन कपालिक शैली या खटगायन कहन। अच्छा। खटगायन। खटगायन में जो सुने कि भीम के अतेक लंबा चिलम रहिस हे, भीम हा 12 गाड़ा भोजन कर दे, अइसन ढंग के या ओकर बहुत से अपवाद जो रहिन, तौन ला मिटा करके शास्त्रोचित कथा कहे के भगवत कृपा से अब गुरु के रूप में पंडवानी के कुछ अउ ओकर ले पहली गवैया रहिन, तेकर नाम ह नारायण वर्मा जी रिहिस। बलौदा बाजार क्षेत्र के रावण झीपन म जन्म ले रिहिन।